अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिले बाटे स्कूटी दूर दिले बाटे सफी रहे स्कूलवा के छुट्टी दूर दिले बाटे स्कूटी कोइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा कोइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा टिक्का कोइले रहे बुंदा से कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तम हवे पक है सखी रे वो कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जो है तो है ए सखी हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू तम हवे पक है सखी रे ओ कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जो है तो है उजर पेनी के सवट रहे मोछ ऐठत उजर पेनी के सवट रहे मोछ ऐठत गाड़ी नंबर रहे हो कर कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गैंग कहलाता तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गैंग कहलाता रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण बाल रखले बाला वंडा जसू कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले कम नहीं रहे कोनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।